दहेजवा वाला जिंदगी तबाह कइला, बनरी से पापा हो बियाह करइला। तो ए भैया लोग हम तो लूट गईनी या बर्बाद हो गईनी। माने बुझ जाए कि हम तो मेहरारू बेटर मांगत रहनी, बाकी हमारा तो थेथर मिल गई। क्या कहीं ए भैया, हमार बियाह थोड़ी भइल बा, हमार तो नीलामी भइल बा। अरे बाबूजी हमार नु दहेज के लालच में हमार बोली लगा के हमारा के नीलाम कर देले। उनकरा कोनो मतलब नहीं है कि मेहरारू सुनर बिया कि छुछुनर बिया, उनकरा खाली दहेज से मतलब बा। यही दहेजवा के कारण है भैया हमार जिंदगी बर्बाद हो गई, एगो बनरी से बियाह हो गई। आगे हमारा दिल के है दर्द सुनी कि मालदार पार्टी रहे भेटाइल, लेके दहेज पापा गईले मोटाई। पता है भैया लोग एकदम गोटाइल पार्टी भेटाई रहे। मने बुझ जाई कि 2-4 लाख का 5 लाख दे के हमारा के किन लेले कि मालदार पार्टी रहे भेटाइल, लेके दहेज पापा गईले मोटाई। कि तनिको ना हमारा बारे में सोचले, तनिको ना बेटावा के चाह कइले। कि दहेजवा वाला जिंदगी तबाह कइले, बनरी से पापा हो बियाह करइले। का कहीं ए भैया अपना सलमान खान जैसन लइकन के बाबूजी छुछुनरी बनरी से बियाह करा देता रहे। एक ही कारण बा ए भैया लोग कि खाली दहेज दिया जाता नो तो निमनो लइका नीलाम हो जाता रहे। एगो जमाना बा कि सरकारी नौकरी में लइकनी लोग ठगा जाता रही लो, माने जे आलिया रहता ओकरा कालिया भेटा जाता। बाकी ओकरा से बड़ दिक्कत आजकल तो लइका लोग के हो गइल बा। अरे कितना सुनर रहता रे, बाकी दहेज के गड्डी जब बाबू में जाता नु तो छुछुनर या बनरी से बियाह करा देता रे। अब यही जे देख ली हमार मेहरारू इतना ना सुनर बिया कि जब वो हंसे ले तो हमार जीवे डरा जाला। बाबूजी तो दहेज लेके लाल हो गईले, बाकी हमार तो जिंदगी कंगाल हो गई।